जय जगन्नाथ। समस्त छात्र छात्री को शुभ स्वागत। आज तुम साहित्य बहिर मंगले अइला उषा स्वभाव कवि गंगाधर मेहर रचित कविताटी को आम आज आवृत्ति करवा। मंगले अइला उषा बिकचरा जीव दृशा जानकी दर्शन तृषा हृदय बही कर पल्लवे निहार मुक्ता धरी उपहार सतींक बास बाहार प्रांगणे रही कल कंठ कंठे कहिला कल कंठ कंठे कहिला दर्शन दियो सती राति पाहिला अरुण कोसाय बास कुसुम कांति विकास प्रशांत रूप विश्वास दियंती मने केउ जोगेश्वरी आसी मधुर भाषे आश्वासी डाकुछंती दुख राशि उपशमने देवा पाई नव जीवन देवा पाई नव जीवन स्वर्गु की ओह्लाइछंती मर्त्य भुवन हे समीर संगीत गाए भ्रमर वीणा बजाए सुरभि नर्तने थाए उषा निर्देशे कुंभाटुआ होई भाट आरंभिला स्तव पाठ कलिंग इला पाट मागध बेसे ललित मधुरे कहिला ललित मधुरे कहिला उठ सती राज रानी राति पाहिला ए मुनि मुख वेद स्वन पूर्ण कला श्याम बन उठिला भेदी गगन उच्च ओंकार वैकुंठे देई त्रुपति अनंत श्रुति की गति बिहिला की सरस्वती बीणा झंकार बेलु बेल बन उज्ज्वल बेलु बेल बन उज्ज्वल मंत्र बले जेने बढ़ी आसिला बल एकाले ब्रह्मचारिणी अनुकंपा तपस्विनी आसी जनक नंदिनी पासे गंभीरे बोइले उठ बई देही उषा सुकुमार देही आसीछि दर्शन देई तो सविधिरे तमसा रहिछि अनाई तमसा रहिछि अनाई कोल करी थरे सुख लभिबा पाई पद्मिनी हृद शिशिर बिंदुरे खर रश्मिर प्रतिबिंब परिवीर राम मूरति शोक जर्जरित चित्त फल किए करी चित्रित हेले आसनुत्थित जानकी सती नमी अनुकंपा पयरे नमी अनुकंपा पयरे बंदिले उषार पद सविनयरे
ବୋଇଲେ ତାକୁ ପ୍ରଶଂସି ତୁମେ ତିମିର ବିଧ୍ୱଂସୀ ରବି ଆଗମନ ଶଂସି ହୁଅ ସଂସାରେ ତୁମ୍ଭ କୋମଳ ଚରଣ କରେ ଜ୍ୟୋତି ଆହରଣ ତହିଁ ଯାଉଛି ଶରଣ ଦୃଢ଼ ଆଶାରେ ଶୁଭ୍ର ସୌରଭ ରସିକେ শুভ সম্পাদিনী হুয় রঘুবংশীকে এ উৎসুক হৃদয়ে রাত্রি শেষরে আসম ধাত্রী তমসা নির্মল গাত্রী পবিত্র ধারা প্রাঙ্গণে কুসুম বিঞ্চি সুবাসিত নিরসিঞ্চি মঙ্গল প্রদীপ রচি প্রভাতি তারা মুহুর্মুহু মিন নয়নে মুহুর্মুহু মিন নয়নে চাহুথিলা সীতা সতী শুভল গমনে উটজু তাপস কন্যা গণঙ্ক আদর বন্যা প্লাবনে জগত ধন্যা সতীরতন বাহারি অবগাহনে অনুকম্পাঙ্ক গহনে তমসাধার বহনে কলে গমন সতিঙ্কি তমসাঙ্করে ঘেনি স্নেহে আলিঙ্গ আলিঙ্গিলা তরঙ্গ করে অমৃত মধুর স্বরে ভাসিলা প্রতিতোষরে মাগো মো ମାନସରେ ନଥିଲା ଆଶା କରିବଙ୍କେ ବିହାର ରାଜଲକ୍ଷ୍ମୀ ହୃଦହାର ସୀତା ପରି ପରି ସୀତା କରି ପରିହାର ଭୋଗ ପିପାସା ଭାଗ୍ୟବତୀ ମୋତେ ସଂସାରେ ଭାଗ୍ୟବତୀ ମୋତେ ସଂସାରେ ବୋଲିବେ ତୋ ଯୋଗୁ ଏକା পর সংসারে বলিবে তো যোগু একা পর সংসারে। ধন্যবাদ। জয় জগন্নাথ।